कुचावण के मायने एक पिरवासी को जाट हो बूढ़ो। वो पुरानी बात है, आज हूँ 50-55 वर्ष पहली। जनाड़े काई आ बिजली कोनी। जरा लोग काई करता, गायां ने पानी पाबे ते खेलियां भराता ठोड़ ठोड़। अर बठे काई हो, ऊंचो ही पानी हो कुचामण में, जको लोग बाल्टियां काढ़ काढ़ खेली भर देता। अर गायां आती जिकी पी लेती। जरा बो बठे म्हाके मनीराम हो बीको नाम। बो म्हाके बगीचे में रहतो बठे। जरा बो उठतो 4 बजिया, उठतो 4 बजिया काई करतो, बोलतो, ये बज ल्यो ही राम, कर ल्यो ही काम, जीमता जीम का झींझट राम, मरिया पछे सुलट्यो ही काम, कर ल्यो ही काम, बज ल्यो ही राम। अर तू ही राम, मैं ही राम, अर जित देखूं तित तू ही राम। जरा बाबो जी कहता रे, ओ कियो, खेमदास, ओ गीता को जानकार है। मैं कियो, ओ तो की जानकार कोनी, ओ तो अनपढ़ है। अरे कियो, गीता में लिखेड़ी जकी बात ओ बतावे कि तू ही राम, मैं ही राम, जित देखूं तित राम ही राम। आ गीता में लिखेड़ी है कि भगवान है जको ब्राह्मण के अर, चंडाल के अर, कुत्ता के अर, सब के मायने भगवान है। जरा बो काई करतो, पहली उठ 4 बजे ओ नारो बोलतो। जरा लोग कहता, अरे मनीराम जाग्यो है, 4 बज गए है, अब उठो। बो उठ जा र एक खेली पानी की भरतो। और पानी की खेली भर पछे जातो कांकड़ में, जको दो बाल्टियां राखतो और एक लकड़ी के बांधेड़ी राखतो। बठूं रेत की भर ल्यातो, रेत की, गोरी गोरी रेत। जनाड़े लोग काई बर्तन मांजता, आजकल तो मांजे कोनी बर्तन, इयां ही धोवे। जरा बे बिराण्या राजी होती के आपां ने फोगट में अठे राळ दियो। जरा कहता, बाबा रोटी जीम ले। अर बो कहतो, भाई म्हाने तो जीमणी है, कठे ही जीमो बने। जरा बो कलेवो कर लेतो, बीने कोई रात का दो-तीन फलका दे देता अर की अचार का अचार घाल देता। अर बीने छोरा बीके लगे होता, अरे बाबा जी, बाबा जी, राम राम। अरे कियो थाकी बेटी म्हाके गाम, बाबो जी, बाबो जी, राम राम। कर ल्यो ही काम, भज ल्यो ही राम, जीवता जी का झींझट राम, मरिया पछे सुलट्यो ही काम, कर ल्यो ही काम, भज ल्यो ही राम, तू ही राम, मैं ही राम। अब बो काई करतो के एक पो में जातो, बठे पानी पातो। जो एक दिन कोई आया चोर, जको बी आली बाल्टी लोटो चोर ले गया। जरा बो गयो थाना में, कियो म्हारी बाल्टी लोटो चोर ले गया, जको कड़ी पड़ताल करो। जो थानेदार कियो, अब कठे पड़ताल करां, बाल्टी के लोटा की खातर किने ठोकां अर किने पींदां। ओ ले पीसा और दूसरो लिया अर पाबो कर पाणी। हाँ, वो थानेदार कोई स्याणो आदमी हो, जर कियो पीसा ले जा, दूसरी बाल्टी लिया। अर अबे जावे नी, तू जन ताळो देर कुंची साथ ले जाए। अर ताळो नहीं तो ओड म्हारे कन ताळो पड़्यो, ले जा। जरा वो ताळो दे देतो और आ जातो और रात ने रोटी म्हां कने खा लेतो और बठे सोई जातो। जरा वो बाबूजी कहता कि ओ तो बड़ो परमार्थी है, और ज्ञान योग को नहीं, कर्म योग को जाणकार है। ओ कर्म कर रोटी जीमे, इयां कोनी, फोकट की कोनी जीमे। निस्वार्थ कर्म। एक स्यान्या में बामी हो, वो माठो हो तो राम राम करतो वो। वो करतो जको बीके ओ कोनी हो, कोई आदमी मिलतो जका ने कहतो राम राम साईं, राम राम साईं। जरा वो निमटबा बैठतो जण कुत्तो आतो जण बीं कुत्ता ने कहतो राम राम साईं, राम राम साईं। जरा वो बीने आ ठा कोनी के मैं निमटूं और कहणो नहीं चाहिए कोनी। वो सगळा ने राम राम करतो। अर उंधियाळा में वो काई करतो के खेतां में कुंडा बांधतो अर कुंडा में पाणी घालतो। अर बीकी लुगाई जको काई करती के हळ जोतर नारां ने हळ के जोतर बीने दे देती रास, के ए हळ बाओ, जणा बो बातो। अर पछे सिंवाड़े जातो तो कहतो के राम राम, पाछा चालो, पाछा चालो, राम राम। हाँ। पाछा चालो, राम राम। राम राम, पाछा चालो, पाछा चालो। जरा बे नारा ही सभा पड़ गया जको पाछा आ जाता। एक दिन काई हो, एक सरप आ गयो, वो मूंज कूटो, बीने मूंज ल्यार दे दी के ईंने कूटो। जरा वो कूटबा लाग्यो जो एक सरप आयो। अरे काळो सरप आयो, जरा डंडोत करियो, बीने कियो राम राम साईं, अर बो करे फणिया, अर बी आली लुगाई बोके रे, मत बोलो, मत बोलो। जरा बा गांव का ने ल्याई भेळा कर कियो रे ईंने सांप खा जाई। अर ओ करे राम राम सा, अर ओ करे फणुइया। जरा गांव का कियो के भाई ईंने करणी द्यो, ईंको कीं कोनी बिगड़े। जरा बीने ले गया, बीने घरे ले गया। अब पछे काई हो, एक एवड़ में रोग आय गयो। जरा बे एवड़ आला ग्वाले आड़ू गए जो बीने पकड़ एवड़ में ले गया। कियो बाबा, ईंके कोई मंत्र बोल जको ए ठीक हो जावे। कियो राम राम, मने तो ठा कोनी, भगवान ही जाणे। अरे कियो भगवान तू ही है, तू ईंने कर दे के नहीं जरा म्हे छोड़ांला कोनी, कह दे के भाई ठीक हो जाई। जरा बो कियो राम राम, ठीक हो जाओ। जरा बे ठीक हो गया। अब तो लोगां ने ठा पड़ी जको बीने पकड़े अर के थुथकी राळो और के वो राम राम, ठीक हो जाई। अर नी करे तो बीने जबरी नी करावे। तो ऐसा ऐसा ही लोग हुया सिद्ध महात्मा, जकां के घर भी हा र सब कुछ हा, पण बे सिद्ध महात्मा हुया। राम राम। एक दक्षिण में हुया तुकाराम जी, संत तुकाराम। वो काई रामचंद्र रो नाई आतो जो खूब दियो। जको वो कहतो श्याम जी ने कियो संत तुकाराम। जरा श्याम जी चिढ़ता, वो आतो जरा भागर लुक जाता कठे। जरा बे कहता संत तुकाराम कठे? जरा मैं कियो वो तो लुक गयो थांऊं डरतो। अरे कियो संत तुकाराम डरे थोड़ो है। तो बे तुकाराम ने रीस कोनी आती। जरा एक मुसलमान कियो, रीस तो मैं हुवाणी थी। कियो तू रीस हुआण दे तो अत्ता अत्ता रिप्या इनाम का देवां। जणा वो तुकाराम काई करतो कि नदी में नहाण ने जातो रोजीना सुबह बेगो ही। जणा वो मुसलमान काई करियो, एक बाल्टी पाणी की भर ली रे, एक गिलास ले लियो और कुल्लो कर बीके ऊपर थूक दियो, वो नहार आयो जणा। तो वो पाछो नहा लियो, पाछो नहा लियो जणा पाछो कुल्लो थूक दियो। और वो पाछो नावण ने गियो, बीने रीस तो आवे कोनी। जणा 108 बार कुल्ला करिया वो, और बीके ऊपर थूक्यो। जणा वो काई हो कि मियो बीके पगां पड़ियो। कियो म्हारी गलती हुई भाई, मैं आठ बार, 108 बार थारे पर थूक दियो। जणा वो तुकाराम बी मियां के पगां पड़ियो, कियो तू है जणा मने 108 बार नदी में नुहायो तो है, मैं मते थोड़ो नातो, मैं तो एक ही नातो, तू म्हारो बहुत उपकार करियो है। जणा वो मियो कियो रे, इने तो रीस कोनी आवे। जणा एक बामण कियो, कियो रीस तो मैं उवाण द्यूं भाई। कियो उवाण जणा। जणा तुकाराम जी खेत मूं आया, खेत मूं आया जणा वो कियो रे, कियो बामण कियो, कियो श्याम्यां ही श्याम्यां ने जिमावे कराई, म्हाने बामणां ने कोनी जिमावे। कियो आज ही चालो। जणा बो की लुगाई ने कह दियो, एक ब्राह्मण है ने नूतो दियो, जको बो आवोलो जीमबा ने, जको खीर पूड़ियां बणा ले आप। जणा बा खीर पूड़ियां बणा ली, अर बामण आ गयो टेम सर। बिने तो तुकाराम ने रीस उवाणनी, अर बो काई करियो, दोन्यां के बीकी लुगाई जको पाटा मेल दिया, अर दोन्यां ने खीर पूड़ियां पुरस दी। अब बे खीर पूड़ियां पुरसबा लाग्या जणा बा लुगाई तो पुरसे अर बे जीमे, जणा लुगाई तो नीचे तो हुई, जो उछल बीके ऊपर चढ़ गयो मंगरा पे। जणा तुकाराम जी कियो, कियो देख, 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 ब्राह्मण देवतो पड़ जावलो, ईके लाग जावली। कियो नहीं, नहीं, मैं छोरा ने घणी गोदियां में लेर खिलायड़ी हूँ, पड़न द्यूं कोनी, थे चिंता मत करो। जणा बो ब्राह्मण देख्यो रे, लुगाई के ऊपर चढ़ गयो तो रीस कोनी। जणा एक आदमी कियो, कियो मैं उवाण द्यूं, रीस तो आवे कोनी। जणा कियो तू भाई उवाण दे। जणा तुकाराम जी काई करियो, खेत जावा, जणा बेण लुगाई कियो रे कियो, 8-10 एक डोका ल्याईजो चूंस वाळा, जको चूंसाज्यो। जणा बो आदमी सुण लियो कियो आज इन रीस उवाणनी है। बो डोका ल्यायो और बे मांग लिया कियो भगतराज जी एक डोको तो म्हाने ही देवो। इयां करता करता बो सगळा डोका बांट दिया अर एक डोको रियो। जणा बो चुगलियो भाग्यो बठूं, जको बियाली लुगाई ने कियो, कियो तू तो चूसण तांई डोका मंगाई अर बो सगळा ने बांट दिया। अर के लुगाई ने रीस आई। रीस आई जणा बो ल्यार एक डोको दियो बिने कियो ओ ले, खा ले, चूस ले। अर के बा लुगाई ने रीस आई जको बीके ठोकी डोका की, जको दो टुकड़ा हो गया। जणा तुकाराम जी कियो, कियो मने तोड़नू कोनी पड़े, आधो तू खा ले, आधो मैं खाई। जणा कियो रे, इने तो रीस कोनी आवे। जको तुकाराम जी ने रीस कोनी आती। ए दक्षिण का संत हुया तुकाराम जी, बहुत जोरदार हुया संत। एक दक्षिण के मायने हुया, एक संत हुया, बेंको नाम हो चांगदेव जी। बीके 100 चेला और 1000 वर्ष की बीकी उम्र ही। पण बिने आत्मज्ञान कोनी हो। जरा बो चेला ने कियो रे, कियो कोई देखो ज्योतिष के मायने मारो आत्मज्ञान मने कद हुसी। अब 1000 वर्ष की बीकी उम्र, बिने आत्मज्ञान कोनी हो। जरा बो कियो भाई थारे ले रे, वो पड़ गयो रे। जरा बो पंचांग में देखियो, जरा कियो एक संत है, बेंको नाम, एको तो नाम हो चांगदेव और बेको नाम ज्ञानदेव। ज्ञानदेव, ज्ञानेश्वर जी। ज्ञानेश्वर जी को ज्ञान होसी तो। जरा बीके काई हो 100 तो चेला, जरा बो ज्ञानेश्वर जी ने कियो कईयां पत्र लिखा है। भाई मैं ज्ञान लेने के थांके कने आऊं जो करां काऊं। जरा बो कियो आपां बिने पावां दोग तो कियां लिखां, बो छोटो है मारूं। अर आशीष नी, बिने प्रणाम कियां करां, बो छोटो है मारूं, और आशीष कियां द्यां, बो ज्ञान में मारूं मोटो है। जरा बो कोरो ही कागद चेला ने दे दियो कि ओ कागद दे दीजो चांगदेव जी नी, ज्ञानेश्वर जी ने। जरा बे ज्ञानेश्वर जी ने दियो, जरा बे कियो ओ कोरो कागद है नी, जका थांका गुरु 1000 वर्ष कोरा ही रह गया, बेने ज्ञान कोनी हो। अर बेने कह दियो ज्ञान करणो है तो मारे कने आ जावे। जरा बे काई कर्यो, एक सिंह पर चढ़िया अर एक सर्प को कोलडो बनायो अर 100 चेला ने साथ लिया अर आया पछे। जरा ज्ञानेश्वर जी की एक बेन ही, मुक्ताबाई नाम हो बी। बे काई हो चूंतरी पर बैठा बैठा तावड़ो करां, सर्दी का दिन हा। जरा कियो रे देखो, देखो भाई साहब, कोई साधु आवे अर सिंह पर चढ़ मेल्या, सर्प को कोलडो ले मेल्या। जरा कियो आपाणी सामेळो करने ही चूंतरी ने आगे करो। जरा बा चूंतरी चाली बठे बीको सामेळो करने। जरा बो सिंह के नीचे उतर पगां पड़ियो। कियो मैं तो चेतन सिंह ने ही बस में कर लियो, और थे जको जड़ चूंतरी ने बस में कर लियो। जरा बो पगां पड़ियो, जरा कियो एक चेला को माथो चाहिए, तने ब्रह्म ज्ञान तो दे दूं। अर रात ने बे 100 चेला जको बेंको एक टेंट में प्रबंध कर दियो, टेंट ताण दियो। अब बो कियो एक चेला को माथो काट लेस्यां। जरा बे चेला देख्यो काई ठा किस्या को माथो काटी जको रातों रात भाग्या बे। सगळा भाग्या, जरा सुबह देख्यो जरा एक ही चेलो कोनी। जरा बे कियो बाप जी चेला तो सगळा भाग्या और ओ मारो माथो ले लियो थे। जरा बिन माथो वास्ते बो कियो तने चेला को अभिमान हो के मारे 100 चेला है, अरे बे इयां कर दे, एक ही चेलो काम कोनी आयो, सगळा भाग्या डरता। अर अब थारो माथो तू देवे है काटने, और अबीनाराम रूपी माथो मैं काम में लेऊं, और ई माता को तो कांई करूं, अभिमान है नी थारे में के म्हारे 100 चेला है, और मैं जको योग को जाणकार हूँ, जको सिंह ने ही बस में कर लियो। ओ अभिमान है थारे में, ओ अभिराम रूपी माथो मने दे दे। अहंकार। और पछे बिने ज्ञान दियो, जरा बे देखो नाम पड़ियो ज्ञानेश्वरानंद। बे बिन माथो ले लियो, चांगदेव जी ने ज्ञान दियो। ए हुया दक्षिण के मांय चांगदेव जी, ज्ञानेश्वर जी। बहुत अच्छा, ऊंचा कोटि है। ज्ञानेश्वर जी का कांई हो के पिताजी हा जको एक साधु का चेला हो गया। जरा बेंके कांई हो, एक तो बेन ही रे तीन भाई हा ज्ञानेश्वर जी, जको ब्राह्मण को कुल में इनको जन्म हुयो। जको ब्राह्मण इने मना कर दी कि थांको बाप तो साधु हो गयो, अर थाने वेद कोनी पढ़ावां। पछे बेंकी माँ ही जको बो महंत आयो नी, बीके साथे बेणो पिताजी हो, जको बा जार प्रणाम करियो, जरा कियो सौभाग्यवती हो। अरे कियो बापजी पुत्रवती हो। कियो मैं पुत्रवती कठे हूँ, म्हारो पति तो थांको चेलो हो गयो। जरा बिन बुलायो, कियो रे तू तो साला केवो नी, मैं परणीजेड़ो ही कोनी। अर जरा भाग पाछो घरे में जा। जरा बिन पाछो घरे खिना दियो। बीके पछे तीन लड़का और एक लड़की होगी। छोटा ही छोटा ज्ञानेश्वरानंद जी। और बड़ा बा एक बाई, बीको नाम हो मुक्ता बाई, बाई सिद्ध महात्मा हो। पछे बेने कांई हो ब्राह्मण कियो, कियो थारो बाप और माँ प्रायश्चित करे जरा पढ़ावां थाने। वेद पढ़णा का थे अधिकारी कोनी। हाँ, थांको बाप साधु और पाछो गृहस्थी हो गयो। जरा बे बाप रे माँ आंगणा छाड़ाऊं, ए पीपल का सूखेड़ा पोड़ में बड़ मर गया, तो ही बेने ज्ञान कोनी हुयो। बे पढ़ाया कोनी, ब्राह्मण नट गया। कियो जरा कियो रे म्हांका माँ बापा ने मार दिया, अर म्हाने पढ़ावो ही कोनी। जरा बे ज्ञानेश्वर जी कियो थे कांई पढ़ो? ओ भेंसरो है जको ओई वेदां की ऋचां बोलबा लाग्यो। थे कांई पढ़ावो मने? जरा कियो भैंसा ने बुला वेदां की ऋचां। जरा भैंसा के एक मंगरा में थापी ठोकी जो वेद की ऋचां बोलण लाग्यो। वेद की ऋचां बोलण। हाँ। जरा बे पगां पड़िया रे कियो, ओ तो कोई चमत्कारी है। है तो बालक ही हो पण है चमत्कारी। जरा बे कियो म्हाने ब्याव करणो ही कोनी, पढ़णो ही कोनी। म्हे तो राम राम करां, आ ई सिद्धाई है। जरा बे तीन्यूं च्यारूं न तो बेन भाई ब्याव करियो अर न पढ़िया लिखिया, पण बे तो पढ़िया लिखिया ही इयाल का ही हा। पढ़ियाड़ा हूँ बता। तो आ कांई वे, मैं परमानंद जी बाबो जी ने पूछ्यो, मैं कियो जी आ कांई शक्ति हुवे जको अनपढ़ आदमी ने चार वेद, 18 पुराण, छह शास्त्र कंठस्थ हो जावे? कियो आपणा माथा के मायने 84 विद्या है, जको 84 विद्या का 84 केंद्र है। एक केंद्र खुल जावे जको बी सब्जेक्ट में बो होशियार हो जावे। जरा बे कियो एक दृष्टांत सुणाऊं थाने रामाकिशन दास जी महाराज को। रामाकिशन जी महाराज के जची के योग सीखां, पण योग विद्या कीं कनूं सीखां? जरा बे पंचमुखी हनुमान जी को मंदिर है डीडवाना, म्हारो देखेड़ो है बो। बो गाडा में पेलोड़ छेड़े है पंचमुखी हनुमान जी को मंदिर। बटे एक नारायण दास जी संत रहता, बे योग का जाणकार हा, जको एक दिग्विजय पंडित आयो, कियो के तो म्हारी टांग के नीचो को निसरो, नी तो मारूं शास्त्रार्थ। जरा बे पंडित तो डर गया डीडवाना में जका, कि ओ तो दिग्विजय कर आयो है, सगळा ने हरार आयो है। जरा बे नारायण दास जी ने कियो कि एक पंडित यांको आयो है, जो के म्हारे टांग नीचो कर निसरो, नी जरा मने लिखर देतो कि मैं हार गया। जरा बे कियो, नारायण दास जी कियो, थे एक दरवाजा पर कागज लिख द्यो, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, के नारायण दास जी थाऊं शास्त्रार्थ करी। जरा बे एक लिख दियो कागज के नारायण दास जी साधु है, पंचमुखी मंदिर में रेवे, हनुमान जी की सेवा पूजा करे, बो थाऊं शास्त्रार्थ करी। जरा बुलाया नारायण दास जी ने, जरा कियो, थे काई काई का जाणकार हो? चार वेद पढ़िया कराई? कियो कोनी पढ़ियो। 18 पुराण पढ़िया? कियो कोनी पढ़ियो। छह शास्त्र पढ़िया? कियो कोनी पढ़ियो। जरा काई म्हारूं शास्त्रार्थ करो? कियो मैं तो स्कूल को मुंडो ही कोनी देखियो। अरे जरा काई शास्त्रार्थ करो थे? अरे कियो थे कोई प्रश्न तो पूछो मने। जरा बो प्रश्न पूछ्यो, जरा उत्तर दे दियो फटाफट। जत्ता प्रश्न पूछ्या, बत्ता ही उत्तर दे दिया। पछ कियो अब मैं पूछूं थाने, तो उत्तर देवो। जरा बे प्रश्न पूछ्यो, जरा उत्तर कोनी आयो। जरा बे पगां पड़िया, कियो मैं तो थांको चेलो बणूं। म्हारो नेम हो कि मने कोई हरा दे जका को चेलो बणियो। जरा बे कियो थांकन काई विद्या है? थे स्कूल को मुंडो ही कोनी देखियो और मने शास्त्र में हरा दियो। जरा कियो मैं योगी हूँ, मैं योग विद्या जाणूं, और कोई म्हाने प्रश्न करे जका उत्तर दे दियो। तो रामाकिशन जी महाराज बे कनूं योग सीखर आया। हाँ। बाप जी का गुरु हा नी रामाकिशन दास जी महाराज। बे कियो, मैं आपका गुरुजी ने कियो, म्हारी इच्छा है योग सीखण की। जरा बे सरोदो लियो और कियो, जा थारो योग सिद्ध हो जाए। जरा बे योग सिद्ध सीखर आया। तो योग में आ शक्ति है कि बे के बा हा नी परमानंद जी बाबो जी, बे ने 5000 तो दृष्टांत याद हा और 1 लाख बाणी। अब कोई पार है कोई दृष्टांतों को? एक दो ही कोनी आवे, 5 लाख की बात है, एक दो ही, पर 100 आवे तो के 100 आवे, 50 आवे, 10 आवे, अरे तो एक दो का ही टोटा पड़े। तो बे के परमानंद जी बाबो जी शरीर छोड़ियो जरा बे के काई निसरियो कन्ने, एक सफेद आकड़ा की गणेश जी की मूर्ति। बे बीकी पूजा करता और एक मुख को मीणियो, बे बीकी पूजा करता रोजीना। जरा बो काई करियो, बे शरीर छोड़ियो, जरा बा एक सफेद आकड़ा की मूर्ति बाप जी मने दे दी। मैं बीं मूर्ति ने राखतो कन्ने। पछे एक दिन मैं काई करियो कि बाप जी तो हा कोनी, पंडित ने दिखा दी श्री कृष्ण। श्री कृष्ण पंडित दिखा दी, जको बो पंडित जको बाप जी कनूं बा मूर्ति मांग ली। बाप जी कियो रे कोई ने दिखाई की मूर्ति? मैं कियो दिखाई की पंडित जी ने, अब मूर्ति थारे कने कोनी रे। वो पंडित जी मूर्ति लेर काई करियो के नौगाम चलियो गयो, बठे नौकरी करबा लाग्यो। अर बीकी मूर्ति की सेवा करतो और बीके चंदन आदि लगातो। जको बो तो केवो म्हारो तो लेड़े माथो हो गयो जको सब उतार दिया। अर म्हारे पर चैनाराम छह-सात मुकदमा कर दिया, जको सगळा मुकदमा में जीत गयो। अर पछे एक अल्पीड़ा आया जको मने ठोकर बा मूर्ति ले गया। मूर्ति ले गया, बा चांदी की डब्बी में घालेड़ी मूर्ति, जको बा चांदी की मूर्ति खातर मने ठोकर ले गया। मने ठोक्यो बत्ती में और मूर्ति और ले गया। क्या बात, चांदी की नहीं बाप, डब्बी। हाँ, डब्बी चांदी की। पण भाई मूर्ति को तो काई करी, कठे फेंकाई है। अर बा चांदी गाळ ले जी काम। जको बे बाबो जी जका एक काम करता। बेने कोई ग्रंथ दे दियो, बीको अर्थ कर देता। वो खुल जातो ऊपर, इनके ऊपर, ऊपर आकाश में बाप जी सब चीज है आकाश में। हाँ, आकाश में सब चीज है। परमाणु घूमता रेवे हो। परमाणु घूमता रेवे। काल काई बोलिया थे, जकी पकड़ लिए, काल थे काई बोलिया, हाँ, सब पकड़ लिया। काल बोलिया जकी पकड़ लिए बात, ये आकाश में घूमे। आकाश में वितरण हुए बा। वितरण हुए। एक पहली बार विद्या जानता हूँ। एक बामी हो जको बो माटो बहुत होशियार हो, बाणिया को और जानकार हो। म्हाके डीडवाना में हनुमानदास जी गाडा का महंत हा। बेने बाणिया आती कोनी। आती कोनी। आती कोनी, जणा बे कियो आज चालां बेन महंता ने हरार आवां। ठीक है। बाणिया बोलां जणा बेने अर्थ आवे कोनी, जणा हार जाई म्हारे सामने। बो बामीड़ो होशियार हो माटो। बिने बाणिया आती जणा बो आयो, कियो महाराज कठे है? जणा गणेश दास जी, मोहन दास जी बाबो जी आया, कियो काई करी? कियो शास्त्रार्थ करूं मैं। जणा कियो रे गणेश दास जी, मोहन दास जी कियो, ओ तो महाराज ने हराई, अरे महाराज हार जाई जणा आपणी बेइज्जती हो। आपां सैकड़ी चेला हां बेंका। अपणे एक काम करो, आपां परमानंद जी बाबो जी ने इने भिड़ा द्यो। जणा कियो परमानंद जी भाई, पहली तो म्हाने हरा तू, अर पछे म्हारा गुरु जी ने हरा। पहली म्हाके थके आगे कियां जाई तू? जणा परमानंद जी बाबो जी ने बुलाया, कियो यूं शास्त्रार्थ करो थे। जणा परमानंद जी बाबो जी कियो, बोल भाई बाणी बोल। जणा बो बोली बाणिया, दो चार बोली, बाबो जी बीको अर्थ कर दियो सगळो। जणा बो कियो, अब तू बोल कोई बाणिया। अने बाबो जी ने कियो, थे बोलो कोई। जणा बाबो जी काई सिंध में रियड़ा, हाँ, ठीक है। सिंध का शब्द भर दिया, जको बीका बाप ने ही कोनी आवे। जणा बो हार गयो, जणा बाबो जी कियो, अब शास्त्रार्थ कोई मत करीजे। जणा बो कियो, अब कोनी करूं बाबो जी। कियो तू डपोला कोई विद्या सीख्यो है तो कोई लोगां को उद्धार करने सीख्यो है, लोगां ने हराने वास्ते सीख्यो, नीचे दिखाने वास्ते सीख्यो? जणा कियो बाबो जी लोगां को उद्धार करने, जणा इयां ही बोलिया कर बाणिया, सुणाया कर लोगां ने। सुणाया कर, अर्थ कर दिया कर। हाँ, अब बाप जी बाणिया तो बोले, अर्थ करे ही कोनी बेटा, वे सरदार कर जा, अब दूसरे म्हारे साथी ने ठा ही कोनी पड़े, काई बोलिया, बान के अर्थ करो तो के करां, करां, करे कोनी बेटा। अरे वो आवे नी एक नारायण दास। एक नारायण दास आवे नी, वो वेदांती है, जको वो बाणियां को अर्थ जाणे। जणा ए फजलियार बीके भेळा हुए, और तो कोई समझे कोनी। अर बे फजलियार हुए भेळा। जणा मैं कांई गियो बठे जायल में। जणा मने बो कियो के थे बोलो पेली। जणा मैं बोलियो, मैं कियो, एक म्हाके वृंदावन में संत हा, हाँ। बेंको नाम हो, कांई नाम हो बेंको? शरणानंद जी नाम हो। बे एक सत्संग में चल्या गया। जको सत्संग आळा पूछ्यो कि ओ महाराज, थांको परिचय बताओ। जणा कियो, भाई, म्हारो परिचय ओ है कि ओ शरीर है जको पांच तत्वां और 25 प्रकृति हूँ बणेड़ो है। ओ नाशवान है अर तेजी हूँ ओ नाश की ओर जावे। अर मैं इने देखबाळो आत्मा हूँ, मैं अमरत्व की ओर जाऊँ। म्हारो ओ ही परिचय। अब कांई हो कियो, लोग कियो रे तो महाराज मांदेड़ा है, तो एनु कीं सीखो आपां। जणा कियो, महाराज थे बोलो कीं। जणा कियो, कांई बोलो बताओ थे। कियो, सर्व दुखां की निवृत्ति, परमानंद की प्राप्ति कियां होवे? जणा बे महाराज पूछ्यो, रे थे कोई सर्व दुखां की निवृत्ति कर परमानंद की प्राप्ति के वास्ते कोई प्रयत्न करियो कीं? कियो साहब, मैं तो प्रयत्न खूब करियो। मैं तो अत्ता दिन सत्संग करी, कोई 25 वर्ष को बोलिया, कोई 30 वर्ष को बोलिया, अर अमुक अमुक ग्रंथ पढ़िया। जणा पढ़बा ऊं सुणबा ऊं थाने परमानंद की प्राप्ति कोनी हुई? कियो, कोनी हुई। जणा आज हूँ पढ़णो सुणनो छोड़ दियो। जणा कियो, बापजी पछे म्हे छोड़ दियां, जणा करां कांई? जणा कियो, आज हूँ जाणनो और माननो शुरू कर। जाणो भी नहीं। जणा बे कियो, जाणनो और माननो कियां शुरू करां? कि शरीर मैं नहीं हूँ, शरीर मेरे लिए नहीं है, शरीर प्रकृति का अंश है और मैं हूँ परमात्मा को। आई बात ने जाणो। अर पढ़नो सुणनो छोड़ दो, ई बात ने जानने की कोशिश करो। अर परमात्मा ने सभी ने जगह देखो, अणु अणु में, कण कण में सब परमात्मा। जणा बे नारायण दास जी कियो, महाराज तो वेदांत का जानकार। जणा बात पड़ी, वेदांत का जानकार है।